थ्व धेंधें बल्लाः न्हापा नं तःकःमछि यानावयाच्वनागु दु, मखु ला। हजुर। आः थुसी नं चाहिँ नि खास ला झीसं त बुँज्या खः, बुँज्या धकाः यानागु। अले पासापिनि उखे थुखे दक्वसिगु चाहिँ नि मिटिङ चाहिँ नि पास यानाबलय् झी सहभागीपिनि नं दक्वसिगु सल्लाह बल्लाह ब्याकबलय् चाहिँ नि, आः थ्व न्ह्याबलें बुँज्या जक याःगु मखु, थ्व बुँज्या ला बुँज्या च्वछाः बहः जुल, तसकं बांलाः जुल, दक्वसियां खुसी ताय्‌के जुल। उके माथि नं चाहिँ नि, उके सं नं चाहिँ झीसं छगू चाहिँ नि, थ्व ब्वति काइपिं सहभागीपिन्त चाहिँ नि प्रोत्साहन बीगु रूपं चाहिँ नि छुं न छुं सिरपाः तःसा झन बांलाः धकाः धाःगु विषयलय् चाहिँ नि छलफल याना जिं ला मज्यू धकाः धयागु खः। छाय्‌धाःसा थ्व प्रतियोगिता कमिसन धकाः धयागु मेपिन्त घ्वाना त्याकेगु खँ नं हे धेंधें बल्लाः। छम्हय्‌सित मघ्वाकं छम्ह त्याइम्ह। त्याःगु जुल कि चाहिँ नि मनूतय् चित्त भचा सुकुधइ मखु। हजुर। मखु ला, ख्वाउँ चाय्‌की। गथे यानाः जिल, गु तरिकां जिल, न्हू पुस्तायात चाहिँ थ्व चर्याप्रति आकर्षण याके माल। झीगु बौद्ध वज्रयान धर्मप्रति चाहिँ आस्था दय्‌के माल। थुइत मान्य मूल्यता दय्‌के माल। हजुर। पलाः पलाः पतिकं चाहिँ इमिसं चर्चा धकाः दय्‌के फय्‌के माल। ब्वं ब्वं पतिकं च्वयावने फय्‌के माल। हजुर। म्हुतुइ म्हुतुइ पतिकं चाहिँ चर्या हालावने फय्‌के माल। ल्हातय् ल्हातय् पतिकं चर्या मूर्त दय्‌के फय्‌के माल। धयाच्वंगु छगू आजु खः थ्व ज्वनावल। हजुर। आः थौंकन्हय्‌पिन्सं चाहिँ नि भतिचा चाहिँ नि छु धकाः धायेबलय्, थुइत चाहिँ नि व्यवसायीकरण जुल। मखु ला, व्यवसायीकरण यात धकाः। थ्व चाहिँ पटक्कै मखु। हजुर। थुके जिमिसं चाहिँ राष्ट्रिय सभागृहय् दुने आयोजना यानागु दु। अन चाहिँ नि 600 चानचुन खः ला, गुलि 600 ति भनाइ थ्यं मथ्यं, उलि सिट दु। हजुर। उके प्रमुखं दक्वसितं चाहिँ नि झी चाहिँ नि इनाप, ब्वनापौ, ब्वना सःतेगु। थुके बिल्कुल हे टिकट मीगु मखु। थ्व छुं हे च्यारिटी सो मखु। थ्व छुं हे रियालिटी सो मखु। छुं हे थ्व चाहिँ नि कमाइ यायेगु टिकट मीगु सो मखु। छिपिं नं झाया फइ, जिं छिपिन्त नं चाहिँ नि थ्व झी इनापौ, ब्वनापौ छ्वये हे जिं। आः थ्व जिं फेसबुकय् नं पोस्ट यानाबी। हजुर। आः थ्व थथे जूगु कारणं यानाः झीसं थुलि नं यानावने मफुत धकाः धाःसा, थौं जिं थ्व मयात धकाः, कन्हय् छिं मयात धाःसा, कन्हय् वय्‌कःपिन्सं मयात धकाः धाःसा, थ्व बिस्तार बिस्तार न्हनावनी। अले चर्या नृत्य धकाः धयागु चाहिँ नि गथे धकाः धाःसा छगू किसिमं चाहिँ छगू थुइ बिचय् विधि विधान, नीति नियम, पुजा विधि दु। उके देखा कायेमाः, दीक्षा कायेमाः, अभिषेक कायेमाः। अले गुरुपिन्सं चाहिँ नि झीत छु संकल्प याकी धकाः धायेबलय् चर्या नृत्य धकाः धयागु, it is not for earning money। हजुर। थ्व कदापि चाहिँ झीसं थःत लाभ यायेगु, थुकिं झीसं कमाइ यायेगु, छेँ बुँ दनेगु, थःत विलासिता चाहिँ नि उपभोग यायेगु चाहिँ नि कदापि मखु। थुकिं चाहिँ नि झीसं गुलि फु थुकिं झीसं वला वइ कमाइ जुइ। व कमाइले चाहिँ थःत माक्व जक झीसं व गिलासय् लः छतल तःथें उकिं अप्वः जूगु दक्व हानं दान बीमाः। लिंका तये मज्यू। झीसं चाहिँ नि थःयु धुकुति, थःयु क्वथाय्, थःयु छेँय् धिबा प्वाँछिना तये मज्यू। सम्पत्ति लिंका तये मज्यू धकाः धयाबी चाहिँ। अन मेगु छु धकाः धाःसा, हानं मेगु छगू संकल्प छु कि, थ्व चर्या नृत्य धकाः धयागु, it is not for entertainment। थ्व चाहिँ कदापि मनोरञ्जनया लागि मखु। थुकिं दुने ज्ञान कायेगु। व ज्ञान थःम्हस्यां सीकाः व ज्ञान मेपिन्त बीगु। व बी फत धकाः धाःसा छं चर्या याःगु जुइ। थुइत धकाः धाइ, बोधिचित्त उत्पन्न यानाः, बोधिचर्या यानाः, बोधि ज्ञान मेपिन्त बी फय्‌का। अले थः जक मखु, मेपिन्त नं ल्यूल्यू बोधि मार्गय् धकाः धयागु निर्वाण मार्गय् चाहिँ नि न्यासि यंकेगु, ल्यूल्यू ब्वना यंकेगु। थुइत चर्या धकाः धाइ। थ्व किसिमं झीसं गुरुजुपिन्सं झीत ज्ञान बियाः नापंसं ल्हाः ज्वनाः ब्वना यंकाः स्यना। थौं तक भित्तय् झीपिं चाहिँ नि थ्यं मथ्यं न्ययेत थ्यन का। थुके लगे जुयाच्वन। थुके व्यवसायीकरण धयागु जुइ मखु। गथे धकाः धायेबलय्, जस्तै झीसं सुं नं छगू चाहिँ ततःधंगु सेमिनार जुइ अथवा चाहिँ नि उद्घाटन कार्यक्रम जुइ अथवा भिंगु ज्या जुइ, शुभारम्भ, शिलान्यास जुइ, अय्‌बलय् वनीबलय् झीत चाहिँ नि छुं मखुसां भतिभति खर्च मबी मखु बी। व धकाः धयागु झीगु इमित रिहर्सल याकेबलय् बजि नकेगु बुँइ जुल, अन ट्रान्सपोर्टेसन जुल, अन वनाः चाहिँ नि वसः चाहिँ नि दय्‌केगु जुल, अथवा हायर नं कयागु जुल, अले मेकअप यायेगु जुल, स्वां न्यायेगु जुल, अले वनाः चाहिँ झीसं रंगरोगन यायेगु जुल, थःत माःगु माःगु चाहिँ नि गुबलें चाहिँ नि अंगू माली, गुबलें चाहिँ इयरिङ माली, गुबलें छु माली, व चिज सम्म जक जुइ, तर थुकिं चाहिँ झीसं गुबलें नं व धिबा चाहिँ कमाइ यायेगु धकाः चाहिँ अथे मजू। अले गुलि व चिज का थुके विषय चाहिँ खर्च जुयावनी व। अझ कारणं यानाः आः वइ 29 गते थ्व जिमिसं चाहिँ नि लिपां खुसिया जिमि वज्रकला कुञ्जया ज्याझ्वः खः। थ्व चाहिँ नि काठमाडौं महानगर चर्या नृत्य बुँज्या 2082 स छिपिं दक्वसितं दुसा ब्वनापौ, मखुसा चाहिँ नि फेसबुकय् ब्वनापौ, मखुसा चाहिँ नि उके नं मखुसा थ्व हे टिभी च्यानल मार्फत छिपिं दक्वसितं ब्वनाच्वना। स्वःझासँ दक्वसितं, अले उके चाःमचाः जिमित चाहिँ नि कमेन्ट बियादिसँ, सल्लाह सुझाव बियादिसँ, मखु ला।